मज़बूत थींदियूं आहिनि। इलेक्शन जमहूरियत मतलब भले इलेक्शन थी आहे का ॻाल्हि कान्हे, जेको बि खटींदो सिंध इंशाल्लाह हुन सां गॾु हूंदी। साईं अयाज़ जी महिरबानी आहे जेको लाड़काणे खां कई आहे, लाड़काणो बि सिंध बि आहे। अॼु तव्हां ॾिसो सुबुह खां वठी इहे कैंपूं मतल आहिनि। सिंध जो आख़िरी जेको तलको आहे उबावड़ो, कशमोर आहे, ठुल आहे, कशमोर आहे, पूरी सिंध खां नगर पालिका जा दोस्त हींअर बि 98 नौजवान छोकिरा आहिनि, कराची जा सभु आया आहिनि। पहिरियों दफ़ो यादि वॾे जोश ख़रोश सां गाॾियुनि में अची सिंध जे उस्तादनि पंहिंजे आईंदा 3 सालनि जे लाइ नुमाइंदनि खे वोट ॾिनो आहे। जेको बि खटी आयो इनशाला, जॾहिं सिंध जे उस्तादनि असां ते एतमाद कयो, उस्ताद गुल ते एतमाद कयो, इहे किताब खे कामयाबु कयो, इनशाला मुंहिंजो साण वाइदो आहे हमेशह असां उहिदनि खां बग़ैर भॼी सिंध जे उस्तादनि जी ख़िदमत कई आहे। को 16 मुश्किल हुजे या 22,000 जस्ट पास उस्ताद हुजनि या सिंध जो उस्ताद जी प्राइमरी जो देर जो मसइलो सर्विस हुजे। हींअर असां जेके अहम वॾा मसइला जेके आहिनि मुंहिंजे हिसाब सां पहिरीं तइलीम पोइ तंज़ीम। इनशा सिंध जी तइलीम जे लाइ, सिंध जी तंज़ीम जे लाइ, सिंध जी उस्ताद बरादरी जे हक़नि जे लाइ जदोजहद कंदा, जदोजहद कबी। हींअर आऊं वही उन जदोजहद ते ॻाल्हाइण टाइम लॻी वेंदो इनशाला। वक़्तु ॿुधाईंदो, वक़्तु साबित कंदो त इनशाला सिंध जे प्राइमरी उस्ताद खे सुरखुरु कबो। सिंध जे प्राइमरी उस्ताद जे 78 साल में जेके रहियल मसइला आहिनि उहे हल कराइण।